अर नू कह्या करै, अर्धनारी का तो जन्म उस्से घर में होवै है जिन्नै घणे पुण्य कर राखे हों। अर काका, अर्धनारी तो उस शिव का अवतार हो है। के है यो? टांग इसने उल्टा, टांग इसने उल्टा। तो काका सूख गया, फिर आग टांग के करूंगी के? नरसिंह! तो बाबू तै बुलाण की के जरूरत है काका? के बात है, क्यों छो मार्या है? हाँ भाई, के चाल रहा है घर में? थारे ती सारां ती कितनी बार समझा रखी है मैंने, मेरे किसे भी काम में या टांग नहीं अड़ाओगी, मेरे किसे भी लत्ते के हाथ नहीं लाओगी। इसकी हिम्मत क्यूकर होगी मेरे कुर्ते के हाथ लावण की? ओहो काका, क्यों इतनी ओवर एक्टिंग करण लाग रहा है? कुर्ता ए तो सै, डायमंड कोनी जो मैं चुरा लूंगी। मेरी गेल्या जबान लड़ावण की जरूरत नहीं है। देख ले नरसिंह, इसने कती शर्म नहीं आती। ब्याही थ्याही रही, अपने घर आले के कुर्ते लत्ते छेड़ा कर तू। मेरे कुर्ते के हाथ लाण का तेरा के मतलब है? शर्म कोनी आती के तने? क्यों छो हो रहा है इतना? बोड़िया ए सै, तेरे अच्छा चल रहा, ठा के भीतर धरे थी। काका, जबान संभाल के बात कर ले। बड्डा है उम्र में, कम से कम बात तो स्याणी कर ले। आपका कुर्ता का हाथ लगाया सै, आपका कोन लगाया, जो खामखा ने इतनी फालतू की बात करण लाग रहे। फालतू की? मैं तो तेरी गेल्या बात भी कोन्या करना चाहता। जिस दिन तै इस घर में बड़ी है ना, तू ए मेरे पाछे पड़ रही है। कदे लत्ते ठाके खड़ी हो जाए, कदे मेरे जूते ठाके खड़ी हो जाए। और छोड़ मेरे कुर्ते ने, खबरदार सै मेरी किसी भी चीज का हाथ ला दिया है तो तने। मेरी ओड़ तो आग लागो, मन्ने के ठेका सै। मैं भीतर सूं, मन्ने शर्म आण लागी, इसने कोना शर्म आती। भाई, थोड़ी बहुत शांति रख्या कर, बालक सै यार, अच्छा तेरा एक तो काम करण लाग रही सै, तू उसने छो में आवे सै। भाई बात सुनो, ये दो जोड़े हाथ है, मन्ने किसे तै काम करवाने की जरूरत नहीं है। तू क्यों मानने है भाई? आज ताई मान्या हो तो ही मानने। भाई, तू सारी बातां ना अच्छी तरियां जाणे सै, सारी बातां ना अच्छी तरियां जाणे सै तू, मैं तने क्यां तै नाट्या करूं? अरे मेरी सच्चाई तन्ने तो बेरा सै, कम तै कम उसने तो मत बेरा पाटण दे। काल ने उसने बेरा पट गई, सारी दुनिया ने बेरा पट जाएगी। ठीक सै, मैं कह दूंगा, आज पाछे तेरे सामान के क्या है, कभी हाथ ना लावेगी, अपने धर लिए संभाल के। हाँ। फिर बड़ा छो ने सिड़क खा ले। ठीक सै, उन्हें कह दिए ना, तन्ने बेरा है, मेरा छो फिर मेरे कंट्रोल में भी नहीं सै। आई सै मेरा काम धाम करण आली, बेकार की तै की बेशरम घटिया। तो लड़ दूं, मानना नहीं भाई। हाँ तो ठीक सै, तू ये बहू ने समझा नहीं सकती? क्या हो गया? क्या खातर उसके लत्ते का हाथ लावे सै? आप कर लेगा अपना काम, उसने ना ए करवाना तो। तन्ने बेरा, मन्ने बेरा, अर छोरे ने बेरा, के जरूरी सै ढोल पीटने? फिर समझा तो कई बार ली, कोनी उसका समझ में आंदी। चाचा दुखी पावे सै, चाचा दुखी पावे सै, चाचा तो ना समझ रहा। तू ना अच्छी ढाल समझा दे, ठीक है? इसकी बाट कोन जा, तन्ने बेरा इसमें कितना छो सै, यो तो नुए रहेगा। इसमें बहू की के गलती सै? शर्म तो उसने भी आवे सै, अक काका लत्ते धोवे सै। अर सुन, ये तो आप ही बर्दाश्त कर रही सां, बहू बेटे बर्दाश्त ना करे। आका अक्सर है। आजकल सासू ससुरां की टहल कोनी बाजती, उनने टेम पर टूक कोनी। तो बात तो ठीक है, बात समझे सै इस चीज ने, यो तो कोना समझता, इस बंदड़े का के करूं मैं? तो इसने बिठा के थाम ही समझा दो। पर समझा तो लिया, कै बार समझा लिया। तो इसी के मुकार पाटा है तेरे लत्यां में? अरे घाम में रंग उड़े था, तीसरे दिन कह देगा, "यो बटेऊ तो ल्या दो, मेरी तीळ कोनी रह रे मेरे धोरे।" फेर बस इसने तो मड़ी सी लागे सै, जणा पीपल के पत्ते से झुरड़ के ल्या दिया और दे दे इसने बाजार कोण तई। तो ल्याणे पड़ेंगे, कित बगाए दूं इसने, कित काढ दूं? हाँ, बस यही तने है। बेरा बाड़ी सारा। मन्ने कहण लाग रहा, इतनी थारे भाई ने कह दो, जो उसका समझ में आ जा। कड़िया में लाग रहा लिकड़न ने। यो मानने है, राम की भी को मानने ने। थोड़ी बार कह ली, कै बार कह ली मन्ने इसते। अरे एक बात और थी, वो बाला का लगन आ रहा सै, एक आदमी गाँव कह के गए लगन के ऊपर, जाए यो थामी। जा आऊंगा उठे तो। आदमियां की सै, लुगाइयां तो कही कोनी, ना तो मैं चाल पड़दी। आज वो क्या करे, बदले के सदले चाल रहे, थामी जाओगे तो थारा आओगे, ना तो कोई ना आवे आजकल। जा आऊंगा तो कह दी। बरसीन लिया है? लिया आया था फिर समझो। ठीक सै, तो मैं गोबर तो पाए थे और काट के ना और वो कर दिया, ठीक सै। हाँ, मिला दिए उसको काट के, फिर धारां टाइम होंदा हो, धार काटांगे। ठीक सै, मैं देवा आई थी। दोनों बोड़िया ने समझा दिए। ठीक सै, समझा दिए। चाचा राम राम। क्यां की राम राम है? जरूरी था के मेरे ती टोकणा? ओहो चाचा, राम राम क्या कर दी? तू तो कती सर पर चढ़ गया। फालतू बकवास करने की जरूरत नहीं है। बनवारी नाम है मेरा, और मेरे जीवन के किमे कायदे कानून सै। तू के चाहवे है, तेरी खातर मैं अपने कायदे कानून नष्ट कर दूं, हैं? चाचा। चाचा, कदे तो शांति तै बोल लिया कर, 24 घंटे खाणना होया रहेगा। हम भी तेरे बालक बराबर हैं। हाँ। फिर बालकां बराबर हो ना, और तो इन्हें समझा दे, मेरी उम्र का और अपनी मर्यादा का ध्यान रखेगी। जब आज ती मैंने किसी औरत का परछावां भी अपने ऊपर नहीं पड़न दिया है, तो या के सोचे है? शांत हो जाओ चाचा, इब इसने कोनी बेरा थारे स्वभाव का। समझा दूंगा मैं, तुम जाओ घर में। ठीक सै, यो सारा कसूर ए थारा है। शुरू में तै इनने समझा दे ए, अक चाचा किस मिजान का माणस सै, यो दिन ना होए। अपना काम करो। तन्ने के जरूरत थी पंगे लेने की, जद वो सीधा जाणा लाग रहा था, क्यों बोली तै? मन्ने के उसकी पिंडी में बुड़का भर लिया, राम राम ए तो करी थी, टाला कर देंगे आगे। हाँ तो कर दे टाल, तन्ने बेरा कोनी उसके स्वभाव का। वो उसका घर ने बहू सै, वो उसकी परछाई तक तो पड़न कोन दे। परछाई? तू राम राम करती चाल ले उसते। ठीक है, मैं गलती होगी, मानू मैं मेरी गलती। कोनी, उसते आगे बोल भी ना जाइए, कदे ना कदे सिर फोड़ देगा वो। सही कहा अपन दीदी, अक के नाम ले सारे ना माथा में तोड़ी पड़ी रहे उसका, कदे बोल के राजी कोनी वो। अरे हम तो उसने, मैं ओड़े एक साथ देखता हूँ जद का होश संभाल्या है, वो नुए सै। फिर रहा रहा मन्ने कोनी बेरा था। आपके घर का गैल भी नुई रहे वो, अरे चाल इब घर ने हो ले। और लाग रही। लाग रही राम राम करण। दे दे जवाब। क्या है जवाब दे दूं? तेरे तै किमे पूछा है मन्ने? के पूछा बता? ये फोन ना धर दे। ले धर दिया, बोल। मैं नू कहूँ, काका का ऐसा सुभाव क्यों है? इतना क्यां तै चिड़ै है यू? इब सारे घर के काम मैं करूँ हूँ, कपड़े धोणा भाई और रोटी बनाणा, सब्जी बनाणा, सारा काम तो हो गया मेरा। रोटी लेके चली जाऊँ हूँ तो चिंघाड़ मारे है। वो निगाह रोज करो कुत्ता ने बिजली मार ज्या, और वो मराड़ ने देख कर कुकावे, इसका गैल वो काम हो रहा है। मेरी तो परछाई देख के भी राजी कोनी, मन्ने कर के राख्या है इसा? मन्ने नू बता, यो बोर्ड है, इसमें तन्ने बेरा करंट है, जै इसका आंगली भिड़ाओगी तो करंट लागेगा ना? लागेगा या नहीं? हाँ। तो फिर तन्ने बेरा है जब कि चाचा तै किमे कहोगी, कपड़े ठाओगी, जूते का हाथ लगाओगी तो चिंगरेगा, तो जरूरी तन्ने लगाना, टाल कर दिया करे। तो इसा बढ़ के रहा है ना, उसने बोलण की लिहाज शर्म है। बोला, तेरा है ना लोग है, तो उसके लत्ते का हाथ लगा लिया कर, उस साले का, यो कौन सा तुक है बोलण का? अरे यार, वो बचपन तै देखण लाग रहा हूँ मैं, ऐसा स्वभाव चाचा का। तो उससे जितना दूर रहेगी, उतना फायदा में रहोगी। हमने देख लिया, हम राम राम भी कोनी करते डरते, कदे राम राम करा, इससे श्लोक सुना दे। हाँ, मैं बहू होगी इस घर की, मेरे तो उस बले भी स्याह चढ़ रही है। जब वो छोड़ दिया मन्ने किमे चाह पानी दिया बिना, तो नू कहेंगे, हाँ भाई, मेरे तो लुगाई होती, जब मेरा बालक होते, तो या सेवा पानी मेरी भी होनी थी। मेरी तो सारे बले स्याह चढ़नी है। ज्यादा दिमाग में इसमें बड़न ना गिरे, बेफालतू बीमार हो जाएगी, मन्ने और तुक मिलने बंद हो जाएंगे, ठीक सै? बीमार तो मैं भी होनी हूँ, ये सोच सोच की। अब कुछ तो है इसी बात है जो छुपाण लाग रहा है। ओ साइंटिस्ट, डट जा, शांति राख ले, मतना आविष्कार करण पर लिकड़े। चाल पड़ी ठाके, कुछ तो है जया, दया, सोचना पड़ेगा। हाँ, तो सोचना तो पड़ेगा। और घर में ऐसा थोड़ी ना होया करे है कि एक आदमी सारे ने नचाई करे है। सब तै बड़ी बात, बाबू का इतना डेंजर सुभाव है, बाबू भी उस आगे कोनी बोलता। यार, एक बात बता मन्ने, बाबू का छोटा भाई है, ब्याह होया होड़ा होता, ठीक है, बराबर का होता, तो बाबू नू सोचता, ठीक सै बराबर का है, सोच समझ के बोलना पड़े है, समझ गई? तो? तो के, शुरू तै प्यार प्रेम तो राख्या होड़ा है। यो प्यार प्रेम है, और वो भी इसा अक छोटा टालता रहे और बड़ना चुपचाप खड़्या सुनी जावे, यो कौन सा? यो ही प्यार प्रेम होया करे असली। मन्ने तो ऐसा लगता। छोटा बोलता और बड़ला ऊपर तै बोलण लाग जा तो फिर बराबर के हो जाए, फिर छोटा बड़ा कित रह्या? मन्ने तो ऐसा लगे है, कोई इसी बड़ी बात लको रहे हो तम, जो मेरे तै बताना कोनी चाहते। ओ my God, हमने तो बेरा ही कोनी था, हमारा घर में अंतर्यामी आ गया। एक काम कर ले, मेरा भविष्य देख, कमाई थोड़ी कम हो रही है, बताइए। ओहो। मन्ने नू बता, यो मेरा ब्याह होया है जो, हाँ। इसकी शकल इतनी भूंडी है, है तो या धोली, पर या धोली क्यों है? तो यार, ये अंतर्यामी तो है, बता तो दे, जब तन्ने इतना बेरा पाट गया कि कुछ ना कुछ तो बड़ी बात है जो तुम मेरे तै लको। बता, तेरे तै के लकोवांगे यार, मैं बापू तै लकोऊं, माँ तै लकोऊं, तो नू भी हो जा ले भाई, डर लाग गया, उन तै ना बताऊंगी मैं, तेरे तै लकोऊंगा। चाचा। हाँ बेटी। मेरी भाभी कड़े गई? बेटी जा रही होगी किते घेर घेर में, अपना काम करती होगी। बता, ये मैं किसने कहूँ? क्या हो गया? मन्ने बता बेटी। चोटी करानी चाचा। अच्छा, चोटी करानी है? हाँ। ले, मैं करूंगा मेरी बेटी की चोटी, चिंता क्या कर रही है? बैठ। आप? तन्ने बेरा नहीं, मन्ने सारे काम करने आवे, बैठ। मन्ने ये चोटी चाटी बनाना बड़ा अच्छा लाग्या करे। ला दिखा। फिर तो ठीक है चाचा, आपने ज्यादा बढ़िया चोटी बना दी ना, तो रोज रोज मेरी आप ही बनाया करियो। हाँ, बना दिया करूंगा मेरी बेटी, के बात सै, गां ने अपने सींग भारे थोड़ी लाग्या रे, बेटी सै तू मेरी। अच्छा, एक बात बता। हाँ चाचा। तेरी पढ़ाई किसी चाल रही है? पढ़ाई तो बिल्कुल बढ़िया चाल रही चाचा। क्लास में तन्नै कोई किमे कह तो नहीं सै? ना ना, इतनी किसकी हिम्मत है? कदे कोई बालक छेड़ता हो तन्नै, बता। किसी किसी बात करी जा चाचा तू भी। ना बेटी, होया करे, तू पढ़ाई में घणी होशियार सै, और होशियार छोरियां तै ना क्लास की सारी छोरी चिढ़्या करे, मैं जाणू सूं इन छोरियां नै, ये सारी की सारी इन छोरियां नै। हाँ, मैं इन लुगाइयां नै बहुत अच्छी तरियां समझू सूं, ये किसी होया करे। हैं? हाँ, ये तेरे इसे सुथरे सुथरे लांबे लांबे बाल सै। तेरे बालां नै देख के भी चिढ़ती होंगी, मन्नै बेरा सै, है ना? हाँ चाचा, या बात तू जमा ठीक कह है। छोरी तो जली जा मेरे तै। हाय मनीषा, तू के लगाया करे बालां में, तेरे इतने लंबे बाल हैं। और जले तो गी बेटी, देखिए मेरी बेटी के कितने काले स्याह बाल रहे, कती काली रात के से। बेटी बता, देखिए, यो राम जी भी बेरा ए ना किसा है, जिसनै जिस चीज की जरूरत होया करे उसनै वा चीज कोनी देंदा। मन्नै बाल अच्छे लागे, चोटी करनी अच्छी लागे, जूड़े करने अच्छे लागे है, पिन क्लचर सारी चीज ला दूं सूं मैं, पर तेरे चाचा की टाइट पे एक बाल नहीं दिया राम जी ने। चाचा, या बात किसी करे तू? मनीषा, के करे तू आड़े? ए, चोटी तो चल मैं कर दूंगी, भीतर नै हो ले। अक धोरै आण का बहाना चाहिए तन्नै। भाभी, के बात होगी? आपने करी, चाचा ने करी, एक ही बात है। और वे मन्नै तो आज बेरा पाट्या, चाचा नै चोटी करनी भी आवे। ए बेटी, इसनै तो सुहाण कोन्या, ठीक सै। लहरा के सिर पर खड़ी हो जाए, देख कितनी बेशरम सै, इतनी सुणे पाछे भी इब ती आड़े खड़ी सै। नूनी जाकर अपना काम कर ले, हमनै अपना काम कर लेण दे। चाचा, सिर हो गया का आपका चौतरा? जते सर पा के खड़ी हो जा, सर पा के खड़ी हो जा। इस घर में रहूं हूँ तो आऊं भी की? मन्नै तै न्यू ना बेरा पटता, मेरे सिर पा के खड़ी भी हो जाए, रपट के पड़ती भी कोन्या। जा अपना काम कर ले। मैं तो जाऊंगी हूँ। मेरा नहीं के खाई रहो हो 24 घंटे। इज्जत करवाणी अपना हाथ में होवे सै। के खा रहा हूँ, धोखा खा रहा हूँ मैं? जब मन्नै बेरा होए तू आणी है, अर तो मैं मेरे भाई नै किते और ब्याह करने की सलाह दे दूँ है। हाँ, आदमी ब्याह के ल्याओ रे, लुगाई ब्याह के ल्याण की टाला कर देंदे। तू बाल बाल अपना काम कर ले जाके, जब तन्नै बेरा है ना, मैं तन्नै कती देख कर राजी नहीं हूँ। तो क्यों राजी कोनी? तो के खा लिया मन्नै आपका? तू चल अपना काम कर ले, तेरा फेर वो है नेवा है, फेर वो है बांतरी। अरे आके बराबर में बैठ जा मेरे, आजा। मन्नै बैठण की जरूरत कोनी। बकवास करण लाग रही ना, जरूरत है फिर चली जा, मन्नै तेरी है ना, बस तेरी छाह भी नहीं सुहांती है। ले बेटी, दे छल्ला दे तेरा। लो। बकवास करण लाग रही। सुहांती। तेरा ने कहा। देख्या बेटी, एक बात बताऊं तेरे ती? हाँ। या इसी है सै, इसकी बात कती बुरा मन ना मानिए। ले, तेरी चोटी दी है बणा मन्नै। अरे बेशक जा अपना आराम तै। ले। ठीक है चाचा। देख, किसी बणगी चोटी तेरी? बहुत सुथरी बनाई चाचा। हाँ, यो छल्ला मन्नै लाणा कोन्या आया, बाकी तू ठीक ला लिए। अर जा, इब अपने जा स्कूल कॉलेज में पढ़ आ, जा अपनी चोटी गेल ले जाइए, अर गेल ले आइए, फिर छोड़ आ। पता मन्नै छोरी गेल्या देख के कती राजी नहीं, भूंडी शक्ल की, अपना काम कोन्या करती। इतने सारे बैग, कुछ तो है। न्यू नहीं बेरा। क्या करण लाग रही है मेरे कमरे में तू? मेरे बैग क्यां तै छेड़न लाग रही है तू? मन्नै तो कई बार कह रखी है मैंने तेरे ती, कई बार कह रखी है, समझा रखी है ना मैंने तू? वो काका, मैं वो, मैं वो, मैं वो, मैं वो, के मैं वो? मेरे आगे कव्वाली गाण की जरूरत नहीं है, बोल बाली अपने काम तक काम रखा कर, वरना मेरे तै बुरा कोई नहीं होगा, समझ गई? माफ कर दे काका, मैं पैसे धर के भूल गई। तो तन्नै के सोची? पैसे धर के भूल गई, के सोची तन्नै? मन्नै तेरे पैसे चोर लिए? साची बता दे मन्नै, तू के देखण आई थी और के करण आई थी? के मतलब है, तू चाहवै के है? तू क्यों मेरे पाछे पड़ रही है? तू मन्नै जी क्यों ना लेण देती? बस लेण दे मन्नै, उम्र का ख्याल रख ले। अच्छा, उम्र का ख्याल ना मन्नै के कर दिया? अरे इतनी गुस्सा क्यों आवै है? जब भी मैं तेरे इर्द गिर्द आऊं, कुछ तो है राज इसा जो छुपाण लाग रहा है। अरे इतना भी मन्नै बेरा है। देख। कह तो चाहे तन्नै किसी का खून कर रख्या हो, और चाहे तन्नै कुछ भी काला इसे कारनामे कर रखे हो जिसतै तू छुपदा रहवै है। मन्नै किमे कर रखा हो, कुछ भी कर रखा हो, तन्नै के दिक्कत है? ये दांत बींचणा मेरे आगे छोड़ दे। तू चाहवै के है? तेरे मन में खोट सै, तेरे मन में पाप सै, रुक्के मार के सारी गाल नै कट्ठी कर दूंगा ना, तेरी इज्जत तार तार हो जाएगी और तन्नै तेरे घर खंदा देगा मेरा भाई, समझ गई? चली जा। ठीक है, इब तो मैं चली जाऊं हूँ, लेकिन जिस दिन स्यामी आ गया, उस दिन तेरे काले करतूतां का चिट्ठा मैं पाड़ूंगी, ये थोबड़ा याद रखिए। हाँ, स्यामी तो मेरे तू आ रही है, तेरी असली सच्चाई, तेरी असलियत आज मेरे स्यामी आ गई। तू के चाहवै है? तेरा ना, बता इसमें के है? माई, के करण लाग रही है? के करूं तो? आग बाळूं चूल्हे में। अच्छा, मैं तेरे तै किमे पूछूं तो बता देगी? पूछ। यो मेरे काका का नेचर इसा क्यां तै है? तू काम ए इसे कर दी होगी। के काम करूं हूँ माँ? रोटी पकड़ा द्यूं हूँ तो इसने नफरत है, मैं चाय दे द्यूं हूँ मेरे हाथ की तो उसने नफरत है। जब भी देखे जो वो पाड़ना कुत्ता होया करे ना, उसकी ढाळ में पड़ी जा है। तने बेरा सै, हनुमान का भगत सै, अर फेर तैं तो इसका आगे मंडलाओगी। लुगाई तै तो इसने सख्त नफरत सै। तेरे तै पहली तो मैं भी आ रही सूं, मेरे गेल तो कदे कोनी करया इसने यो काम, मेरे तो कदे स्यामी भी कोनी बोल्या सै। एक बात बता माँ, हनुमान का भगत हो तो मन्ने कदे तो पूजा पाठ करता दिखा है? अगरबत्ती भी कोन लगांदा। अच्छा, सारे काम तेरे आगे करणे जरूरी सै के? इसे काम भी हो सै, आगे पीछे भी करण के हो सै। बेरा नी माँ, मन्ने तो न्यू लागी जावै है, थम किमे छुपाण लाग रहे हो, मेरे तै बतांदे कोनी। इसमें छुपाण वाली कौन सी बात सै? छुपाणे लाग रहे हो। के छुपा दिया? सारे घर क्यां तै सारे आराम तै बात करे है, दाऊ सुथरी ढाळ बात करेगा, बस एक मन्ने देख के ना, और नू भै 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 भै, जणू तो के बेरा के कुत्ता नीठ होया करे ना, वो काम मेरे गैल हो रहा है। तो सुन मेरी बात, जो आदमी किसे तै चिढ़दा हो, तो उसके स्यामी नहीं जाणा चाहिए। तो क्यों नहीं जाणा चाहिए माँ? अर मन्ने इसा कर के दिया? अच्छी उसकी इज्जत करूं, सेवा पाणी करणा चाहूं, लेकिन उसकै वा हजम ना हो रही। इस बात का तोड़ तो होणा चाहिए, कुछ तो इलाज होगा। कम तै कम न्यू तो बतावै भाई, मेरे तै गलती के हो रही है, अर जब मन्ने किमे गलती कर राखी तो मैं माफी मांग ल्यूंगी। बावली बेटी, तेरे तै काम करवाणा ही कोन चाहंदा होगा। अच्छी बात तो सै, कोई तो न्यू सोच्या करे अक मन्ने तंग ना करे, अर तू न्यू चाहवै सै मन्ने काम की कहवै। हो रही सै सारी बात, पीण का पाणी खत्म हो रहा सै, ठा के टोकणी पाणी लिया जा। पाणी तो लियाऊंगी माँ, घर में चार पांच जणे हां, सारा का काम मैं एकली करूँ हूँ, किसे नै कोई चिढ़ कोनी, पर मेरा चाचा है ना, मेरा तो, अर वो के न्यू तो सै कोनी, 15-20 लोगां का खाणा एकला खाता हो, जब तो मैं न्यू सोचूं भी, वो दो रोटी खावै है, वो ही मेरे हाथ की कोनी, तू बणा के देवै तो खा ले है। ये मथन है इसका इसा सा शुरू तै, के करां, क्यूकर समझावां इसका दिमाग नै? बेरा है के बोल्या? काल न्यू बोल्या, अक मन्ने न्यू बेरा होंदा ना, अक तू म्हारे घर में आण लाग रही है, तेरे जिसी बहू आवै है, तो बोल्या मैं किते और ब्याहंदा मेरे छोरा नै। बेरा ही नहीं, इसका भी किस मन के लाडू फूटी जा, इसी भगती में बड़या सै। तो मैं उसकी झोटी खोल के ले जाऊं हूँ के माँ? ए, कोई बात कोनी, बुरा ना मानिए उसकी बातां का। हाँ, चल लिया पाणी। बुरा ना मानिए, इसी भूंडी भूंडी सुणा दे, जी तो कोई इसा करे है, ईंट मारूं सिर कै मैं। बस, बथेरा ईंधन हो गया। ठीक सै, इन्हें छोटी छोटी काट लेगा विक्की, अर अपणे इनकी लाकड़ी हो। बनवारी, के करो सो रे? कुछ ना भाभी, ये इकट्ठी कर दी थी, मखा ईंधन हो जाएगा, विक्की छोटी छोटी काट देगा इन्हें। थारा अपणा गोस्सा तै दीदे फुड़ाण की बजाय यार अपणे ये बाळ लिया करियो। या बात तो ठीक सै, मैं थमनै कुछ कहणा चाहूँ थी। हाँ भाभी, बोल फिर, के बात सै? इसी के गलती कर दे सै मनीता, जो थम बार बार धमका द्यो सो उसनै? देख भाभी, तन्नै सारी बातां का बेरा सै, के बात सै अर के ना सै, क्यां खातर वो मेरे कामां के बीच में टांग अड़ाया करे, उसनै के जरूरत सै? जब तू जाणे सै मैं के चीज सूं, भाई जाणन लाग रहा, विक्की जाणन लाग रहा, सब नै बेरा सै ना मेरे में के कमी सै। बेरा है देवर, सुणे सै ना, इतना ही सुणे सै, अर जिस दिन स्यामी होगी ना, फेर देख लियो के बणेगा। गाल में मुंह खुलदे नी देर ना लागेगी, अर सारी बात थू थू हो जाएगी, अक मुंह दिखाण लायक ना रहेगा। तो भाभी, फिर मन्ने भी ताता होणा पड़े है। जब मैं ताता ना होऊं ना, फिर तो कती ना सुधरे। इब तो एक दो काम लेके गलती तै आ जाए है, फिर तो भाज भाज के आगे आओगी। मन माने कौन सी बात इसी आ जाए इसके स्यामी, इन्हें बेरा पट जा, सारे गाम में थू थू हो जाएगी। मैं ज्यां तै इसने धमकाया करूं, ज्यां तै खुरकाया करूं। तो देवर, तन्नै न्यू बेरा सै, बिराणी जाई सै, सब किमे छोड़ के अपणा आ रही सै, अर फेर आप ही बार बार न्यू धमकावांगे, तो वो बाळक कड़ै जी डरागा। वा तो न्यू सोचै, अक चाचा के कपड़े धो द्यूं, प्रेस कर द्यूं, अर थाम ही झपटे मार मार के खोस ल्यो। भाभी, हाथ जोड़ूं सूं, मन्नै उसका कोई स्याना कोन्या चाहिए। जब तन्नै बेरा है, शुरू दिन तै मैं अपणे सारे काम अपणे आप, अपणे हाथां तै करता आण लाग रहा सूं। मन्नै कदे तेरे ते भी तकलीफ नहीं दी। अर तो वा क्यां तै मेरे कामां में हाथ अड़ाया करे, तू उसनै समझा नहीं सकती के? मैं समझूं सूं, मेरे ती तो ना कही, वो तो दूसरा खून सै, वा क्यूकर समझेगी? अर ना मानना वा क्यां ही भी। भाभी, मन्नै नहीं बेरा, देख, मेरे ती फालतू ज्ञान देने की कती जरूरत नहीं है। ये दो जोड़े हाथ, जो किमे कहणा है, तम मन्नै कहणा है। मैं कती नहीं चाहता वा मेरे मुंह लागै अर मन्नै वा दिखे। ठीक सै, अपणा काम तो देवर समझा ली। मन्नै ना बेरा, मैं कोन्या समझाता किसे नै। देख, माड़ी सी कन देर नू सुणन की भी हिम्मत कोनी। दिमाग खराब करके देख रख्या। के करण लाग रही वनीता? के आ करूं, गोस्यां नै सुखाऊं थी। ये तो आप सूख जाएं, क्यों दुखी हो रही सै? क्यां तै मुंह इसा कर रही है? ए के मुंह लटका रही हूँ, मेरे तो इनका परिवार ही कोनी समझ में आंदा। बेरा ना मेरे बाप नै के देखी अर चिड़ियाघर में ब्याह दी। एक तै एक नमूने भरे पड़े हैं। सै तेरा परिवार अजीब। हाँ, मन्नै चाचा मिला था कई दिन हो गए जब, राम राम के कर ली वरुण, मेरे तो गळ नै आ गया कसूता, क्यों राम राम करी, नू हा वा, मेरे तो इतनी खड़ी खोटी सुणाई, मैं तो उड़ै डिगणा ही मौत हो गया। तन्नै नू कोनी लागदा अक ये कुछ इसा छुपाण लाग रही है जो दुनिया के स्यामी नहीं आणा चाहिए? लागै तो इसा ही है, वो बात, वो भी नू बोल्या, कोई जरूरत कोनी तन्नै आगे बोलण की चाचा कै। मैं कहा, ठीक है, मन्नै के आट सै भी, टाळा कर देंगे हम तो राम राम भी करण की। देख मोनिका, ऐसा कुछ हो है कि कई चीज परिवार में हो जाया करै, कै तो पक्का किसी का मर्डर कर रख्या होगा। हो सकै है, के बेरा। कै फिर डकैती में हाथ पाया होगा बड्डी में, अर ना हो सकै है किसी छोरी कै गैल गलत कर रख्या हो इसनै। मेरे तो ये समझ में आवै है, मैं उसके कपड़ियां नै चेक करूं थी। मेरे तो ऐसी खरी खोटी सुणाई है। और एक बात और, मेरे कपड़ियां कै हाथ भी कोनी लगाण देंदा, कुछ तो है। और जब धोरै आवै है ना, तो उसकी आंख्यां तो देखां, आंख्यां में एक दरिंदा ना होवै, वो दिखाई देवै है। मेरा तो ऐसा जी करै है, एक सबूत हाथ लाग जा, फिर तो इसनै दिन में तारे मैं दिखा दूं, उसनै भी तो बेरा पाटै अक मनीता चीज के है। अर अपणे ती कौन बतावै था, इतनी लको रहे हैं तो अगले। अर वा बात, सबूत लाग जाए तो बहुत अच्छी बात सै। क्यों टेंशन ले रही तू किमे आणी ना जाणी? क्यों, आणी जाणी क्यां तै कोनी? ये किसे की छोरी कै गैल जे किमे गलत कर रख्या होगा, ये तो मैं भी तो रहूं हूँ। तू रहवै, मानूं हूँ या बात। वा चाची नै कह दे, अपणा आप ही देख ले रे। अपणे तै तो घणी बड्डी है, सब किमे जाणन लाग रही। तेरे के हाथ में आगा, उसकै किमे कोनी आया है। देख, मन्नै घर में सब तै बात करके देख ली, पर कोई कुछ बताण खातर तैयार कोनी। तेरा देवर तै कही, वो भी बातां नै गोल मोल घुमा के और वो बात उड़ै ही खत्म। तो तू एक बात बता, मेरे तै पहलां आई है। हाँ। तन्नै मतलब भाई कोई गाम में लगा ले, आस पड़ोस में लगा ले, कोई कानाफूसी करता सुण्या हो इसके बारे में? कोई कोनी चाचा, सारे डरां सै, कोई कोनी बोल कै राजी। हाँ, तो या ही बात तो है। जो गुंडा आदमी होगा ना, और नू होगा जिसका इज्जत आबरू ना होगा, उससे तो लोग डरेंगे। क्यों? सबनै बेरा है अक ये गोबर है, और गोबर में भाठा फेंक्या पाछै छिट्टे खुद कै ऊपर आया करै। के बतावां बेबे, हमनै तो कहते भी डर लागै सै। ठीक है बेबे, खड़ी रह तू तो, मैं तो धार काढूं जाकै, ना भैंस दूध नहीं देगी मन्नै। ठीक है बेबे, जा, मन्नै भी तो काम सै। बाकी इसका तो मैं बेरा पाड़ के रहूंगी। इस बात की तह तै नहीं जा लूंगी ना, इतणै मेरा टूक घेटी तळै ना उतरै। इन्नै जो आज मेरी बेइज्जती करी है ना, उसका बदला लेके रहूंगी। अच्छा। बेटा, के सारी बार इस शीशे कान्या लखाए जाया करै, सारी बार मत ना शीशा देखे जाया कर। ये उठ जाएंगे सारे के सारे, मेरे किसा हो जाएगा तगाजे तै। ना चाचा। अरे मैं भी न्यूए देख्या करता बेटा, देख, 5-5 मिनट में नहीं देख्या करता, आज बीच की बाहूंगा, आज इस साइड की बाहूंगा, आज उस साइड की बाहूं, सारी साइड उधर डाली, कुछ नहीं रह रहा मेरे धोरै। है चौतरा साफ। बेटा, ए बाबा की ताली दे दिए, मैं वो बाजार में जाके आऊंगा, मेरे थोड़े लत्ते ले आऊंगा, लत्ते देख, 3 दिन हो गए, या एक या कुर्तली पहरी हांडूं, यो ब्लाउज एक। किसका है वो चाचा? बेटा, सै तो तेरा, पर के करूं? के बतलाण लाग रहे हो घुट घुट के? के कुछ मना? ना भाई, अब बाजार में जावण की कहूं था, मैं कहा, मोटरसाइकिल की ताली दे देते हैं। भाई, बाजार में जाते एक काम करिए, स्प्रे मरवाणी की, हम वा स्प्रे ठा लिए आंदा, ना मन्नै भाजना पड़ेगा। हाँ, ठीक है भाई, ले आऊंगा, कोई बात ना। बता, मेरा के कैसे है, मोटरसाइकिल के पाछे तो धर के ल्याणा है। बाबू, तेरा फोन आया था ना, खेत की कहो थे, फिर चाचा जाण की कहे, फिर खेत में किस तरह जाऊंगा मैं? हाँ भाई, जाणा सै खेत में भी, पाणी का ओसरा है, फिर दवाई भी लेणी जरूरी सै, भी जात सै, मान्यता है कोनी हो। तो बाबू, मैं चल जाऊँ हूँ, जो काम चाचा का है तो मन्नै बता दो, मैं कर आऊंगा, नहीं तम काल चल जियो, मैं सीधा फिर खेत में लिकड़ जाऊँ, उल्टा आऊंगा, फिर जाऊंगा, वाह बात फिर। हाँ, तो नू कर ले भाई, इन्नै ले जाण दे तन्नै, हांड्या हूँ, हांड काला हो तो। मैं तो रोज हांडूं हूँ, दमे खांदा, गट्टे गट्टे बढ़ांदा। आज यूं चला जाएगा तो भाई इसमें कोई दिक्कत है? भाई जाया पैदल खेत में, के बात होगी? इसे बाहर बाहर अंगत कैसे पा ले रहा था हमसे मेट्रो। चाचा, वो कौन लेके आओगा, स्प्रे भी छिड़कणी सै। अरे तो मैं जाण लाग रहा, मैं ले आऊंगा। तो खेत में ले आइयो तो उठे की उठे। हाँ, तो खेत में ले हाँ, तो चल लो, मन्नै खेत में छोड़ दियो, तुम चल जियो फिर। चल भाई, ठा ला बात। हाँ, यो काम कर ले, चले जाइए, रोटी राटी मैं ले आऊंगा थोड़ी। तू भी खेत में पावैगा। तम चिंता ना करो, तम आराम कर लो, हम अपना आप ले आवांगे, अपना आप कर लेंगे सब किमे, जाओ। ठीक। फिर बाद में डॉक्टर के लेके जाने पड़ो, बीमार हो जाओगे। जा, ठा ले वा ताली। सुनो के? कित झोले ठा के चाल पड़ी? म्हारे घरां जाऊं हूँ। के बात है? बात के थी, दो चार दिन रह आऊंगी। दिमाग खराब हो रहा है मेरा इतना। तो कम तै कम मेरे मुंह तो फूक दे री यार, सीधी ठाए झोले चाल पड़ी, मन्ने बतावे भी कोनी। ये बता दी ना। ठीक है, अल्लाह। माँ तै तू बता दी, तन्ने बेरा पाट गया, इब एक एक तै बूझण जाऊंगी मैं अक मन्ने घरां जाणा है, कोनी जाणा। बता तो सही में मिनिस्टर होगी भाई, मजाक नहीं है मनीता, देख। क्यों? मेरे तै बूझ बूझ के काम करो हो इस घर में, मन्ने न्यू नहीं बेरा पाट रहा, कड़े के चाल रहा है, तो मन्ने भी तो मेरी लाइफ जीण का हक है ना। अर घरां ए जाऊंगी, किते भाज के जांदी कोनी मैं। ले, भाड़ा दे दे मन्ने। ये बीच में ये कौन सी बात आ गई, मेरी लाइफ जीण का हक? मैं जना वो तो तै बांध के बिठा रखी है ना। हाँ, बांध के बिठा रखी, ले। दे दे ना। Don't angry me, okay? 500 रुपये हैं, नू के देखा है? 300 रुपये देखे, 500 रुपये हैं। ले, ले, छाती ना भरे। अर माँ ने कह दिए, लिकड़दी लिकड़दी कदे चली जा नू ए। तो कह दिए, मैं जाऊं हूँ, बस लिकड़ जाएगी मेरी। ये कड़े गए, कोई भी नहीं दिखता, फोन कर लूँ मैं। मनीता। हाँ। आड़े गेट पे के करे खड़ी खड़ी? तो फोन भी छोड़ आई यार, के आड़े भजन गाऊं हूँ मैं, सीधी बात है, मेरे सासरे तै आई हूँ, फोन ढूंढूं थी, फोन भी घरां छोड़ आई मैं तो जल्दबाजी में। कड़े गई? घूमण जा रहे हैं, तेरे ती बताई कोनी? अरे मेरे ती बतावे रे, तो मेरा के सिर फिरे है जो मैं आऊंगी रे। मैं तो नू सोचा काम कुम करण खातर बुलवा दी होगी घर ने। हाँ, तो ताली तो हाथ में होंदी। अर फोन और छोड़ आई मैं तो, नंबर भी याद कोनी। अच्छे फाले होई। फिर कै दिन खातर गई? 7 दिन हो लिए, और 15 दिन की कहे थे, तो 7 दिन और डटना पड़ेगा। बोल भाई, मैं तो तेरे जीजा ने भी इसी इसी कह के आई हूँ, मैं चार पांच दिन कोनी आंदी, थम अपना साम लियो। तो के बात होगी फिर, म्हारे कानी चाल पड़े, वो के घर कोनी तेरा? ना भाई, घर तो सही, बाकी नू है, ले चा पाणी पी के ना, फिर उल्टा तो घरां जाणा पड़ेगा ना। जब उन्हां नू बेरा पाट गया अक घर ना कोई कोनी था, फिर या किते रुकी है, वो फिर मन्ने वो खावेंगी। कोई ना, चा पी के और फिर छोड़ आऊंगा तन्ने, चल। चल भाई। आजा। भूंडी शकल की, बेरा ना के चाहवै वा। पड़ी रहेगी, भाड़ में जान दे, चूल्हे में जान दे, जलन दे ने, मन्ने के करना है ससुरी का, पड़ी रहेगी। बनवारी, देखी तू कितना जतरा लागण लाग। सजना है मुझे सजना के लिए, सजना है मुझे सजना के लिए, सजना है मुझे। आहा, बनवारी, देख ये पीला रंग तेरे ऊपर कितना गोडा। बनवारी, के सही हो? के बात होगी भाभी? तू है ना, एक बात बता, तू भी सारी दुनिया जिसी क्या तो होगी, वा तो है ही भूंडी शकल की, वा चली गई, ठीक है। मैंने सोचा आज तो अपने मन के हार सिंगार सारे पूरे करूंगा। कर राखे सैं हार सिंगार, क्यों तन्ने नाक कटवा के धर राखी है म्हारी? अर कोई देखे ना, इस तै पहले यो गाबा काढ ले अर भीतर नै चाल जा। चाने, तू भी फालतू बकवास मत करे। अगर मन्ने बेरा भाभी, साची बताइए, साची बता, पहला तो मैं किसा लागूं देख, हाँ, और मन्ने बेरा तू मेरे ते चिड़े है, चिड़े है ना। मन्ने बेरा मैं इतना सुंदर हूँ, तू इतनी सुंदर कोना ना, ज्यादा तू हाँ, तू तो घणा ही सुंदर सै। और मन्ने को किसी ने बेरा पाट जाएगा ना, तो मुंह दिखाण के लायक कोनी रहेगा। मुंह दिखाण के लायक थू थू हो जाएगी तेरे पे। तम कोनी मुंह दिखाण के लायक, तो तन्ने देखिए और मन्ने देख। और वो तो है ना, वा भूंडी शकल की वा मनीता चली गई अपने घर ना, और वो अलमारी में रुक जा ने, आए, मोच आ गई। की भाभी तू भी, असल में है ना, तू मेरे ते चिड़े है। एक बात बताऊं मैं तेरे ते, जे मैं अपनी ये डाढ़ी मूछ कटा दूं ना और अपना गोड्डा सा मुंह निकलवा दूं, और तो मेरे पाछे है ना छोरां की लाइन लाग जा, लाइन। जे तेरा भाई आ गया ना, तो लाइन कोनी, तेरी रेल बना देगा वो, भीतर नै चाल जा। तू जा ने भाभी, तेरी गेल है ना, साची बताऊं मैं, कई बार तो मन्ने बात करने में है ना, धेले का स्वाद नहीं आता, बेरा ना तू किसी सै, और एक वा है काले मुंह वाली भूंडी शकल की, बेरा ना, वो अलमारी का ताला ला के ताली गेला लेगी, उसे के भीतर चूड़ियां हैं। भीतर चाल जा ना, तने परा दूंगा मैं बैंगड़े। मेरा हाथ मत छेड़े बार बार। मैं, अच्छा, एक बात बता। कुछ नहीं। जानती ना, सबने न्यू बताते कि मैंने ना ये प्लेट किसी डाली, देख। तने सब कुछ ठीक डाल रखा, तू भीतर रह। तू एक बात बता, तू एक बात तू बता, एक बात बता पहले मन्ने, तू चूड़ी दे दे, मेरी सूनी सूनी कलाई कितनी भूंडी लगे, अशुभ होवे है। फिर भी तू किसी बात करे जा, हट जा ने, एक बार मैं देखने दे। हट री सब, चल जा। के? मन कोई का पकड़ ले। बेरा ना किसी है। कई बार तू भी मन्ने बहुत भूंडी लाग्या करे हो। मैं इनको सु बदल ले, जब थारा भाई आ गया ना, तेरा बांसा उधेड़ देगा ही। नाक कटवा के धर दिया अनीता इसने तो। अरे तो शुक्र सै आया कोनी। शुक्र है कोई कोनी आड़े, अलग देसी भीतर बड़ गया। छत पे सोया था बहनोई, मैं तन्ने समझ के सो गई। मुझको राणा जी माफ करना, गलती म्हारे से हो गई। मुझको राणा जी माफ करना, गलती म्हारे से हो गई। ये मेरे राम, यो के सौदा है? तू अपने घर ने चली गई थी, तू आ क्यों कर गई? तू पायां तै। फिर तू तो यूं कह रही थी कि मैं तो एक हफ्ते बाद आऊंगी। फिर एक हफ्ता बाद आऊंगी तो? अर न्यू बता, फिर तो ये समझ में आवे सै, अक मेरी परछाई क्यूकर कोनी सुहावे थी। फिर छोड़ दे ना मन्ने, के दिक्कत है तन्ने मेरे तै? क्यां तै सारी बार मेरे आगे आ जाया करे तू? क्यां तै सारी बार मेरा रास्ता काटे जाया करे तू? जब तन्ने बेरा पट गया ना मैं इसा हूँ, बस मेरे तै फालतू बात करने की जरूरत नहीं है। और हाँ, हाथ जोड़ूं भगवान, तन्ने भगवान की कसम है, किसे के आगे ये बात बतानी नहीं है तन्ने, ठीक है? अच्छा, तू बड़ा स्याणा, तेरा जी करया है तन्ने मेरे ती वो सुणा है, सारे घर क्यां ने सुणाई है। तेरा असली चेहरा तो स्यामी ल्याके रहूंगी। चल लिकड़। छोड़ दे ना, छोड़ दे मन्ने। मैं तार दूंगा साड़ी, मेरी बेइज्जती हो जाएगी। तेरी बेइज्जती। छोड़ दे ना पागल, तन्ने अपनी माँ की सू। और इस माँ की सू। माँ! किसी है तू? मैं किसी हूँ? तू किसा है? मन्ने के बेरा इस खानदान में ये नमूने भी लुक रहे हैं। आज बेरा पाट्या है। बाबू कड़ै है? बाबू! के हो गया? क्यों कलह मचा रखी है? बेरा है ना, देख ले भाई, इसने माँ आच्छा कोनी लागता, सुहाता ए तो कोनी। गई थी, उल्टी आ गई, बेरा ना क्यां तै आ गई। अच्छा, मन्ने कोनी सुहांदा। बाबू, हुलिया दिखे है के? पूरा परिवार के नाक कटाण की तैयारी सै। बोलदे क्यां तै कोनी सारे, चुप होके। जब तो बड़ी सुणाया करते मेरे ती। अर तू रे काका, मैं तन्ने गलत कोनी मानदी, ये तो वाए बात है, ऊपर आला की देन है। के बेरा आदमी ने किसने के बणा दे, घरां कोई कोनी बणता, तो इतना ओवर क्यों कर रहे थे थाम? किसे ने मेरे ती बताई क्यों कोनी? अक ये सच्चाई है, ज्यां तै यो चिड़ै है। बेटी, साची बताऊं, मन्ने सारां ती नाट राखी थी। अगर ना अनीता के आगे इस बात का जिक्र नहीं होना चाहिए, क्योंकि मैंने सोचू था तू तो बहू है, तू के म्हारा खून है, म्हारी बात ने तू क्यों दाबेगी? तू सारा बता देगी, मेरी बेइज्जती हो जाएगी। और न्यू मैं है ना दुनिया ते डरता, ये डाढ़ी मूछ, ये बढ़ा के हांडा करता, कोई मन्ने न्यू ना सोचे कि इसमें कोई कमी है। माँ कसम, या बात है। अरे मैं, इन सारे का कोई कसूर ना है। तो काका, कसूर तो मेरा भी तो कोनी था किमे, मन्ने के कर दिया था? मैं तो हर रोज न्यू सोचा करती, शायद मेरे तै कोई गलती होगी, शायद मैं उसके लायक कोनी। अक भाई, मैं न्यू सोचा करती, मेरे तै किमे ना किमे तो इसा हो रहा है जो मन्ने बेरा कोनी पाटण लाग रहा, मैं गलत करण लाग रही हूँ। बेटी, साची बताऊं, तेरी कोई गलती नहीं, ना कोई गलती इनकी, सारी गलती मेरी है। मैं न्यू सोचा करता, कदी तन्ने बेरा पड़ जा मेरी असलियत का, मेरी सच्चाई का, ज्यां तै ना तो मैं तन्ने मेरे कपड़े लत्तां का हाथ लाण दिया करता, और ना ही मैं अपने जूठे कासणां के, ना ही तेरे हाथ की मैं रोटी खाया करता। मन्ने माफ कर दे बेटी, मेरी गलती है यार, मैंने अपनी गलती मान ली। मैं के करूं, मैं इसा आया हूं तो के करूं? काका, सारां ने अपणा राख्या थामने, तो कम तै कम मन्ने तो बेरा पाटना चाहिए। इस घर की सदस्य तो मैं भी हूँ, और जब मेरे ती बता देंदे, तो मैं के किसे ती बता के आऊं थी? मन्नै आज तक इस परिवार खातर बहुत कुछ करया, बहुत कुछ सच्चाई सामने आई, अर मन्नै मेरे घरां भी फोन करके कदे इस परिवार की कोई भी बात बताई हो तो। बेटा, हम तो न्यू ए सोचां थे, पर जब बाहर नै बेरा पाट गया, तो इसके जी पे के बीतेगी? न्यू ए करके हमने जिक्रा ना करे। बाबू, वो कह्या करै, एक झूठ छुपाण खातर 100 झूठ और बोलणी पड़ै है, तो इस तै बढ़िया तो सच्चाई बताए ना दे। और या देख ले, सारी स्यामी आगी। आ तो गई बेटा, करां के? चाचा, एक बात कहूँ, जब बुरा ना मानो तो। बोल बेटी। देख, भगवान नै जिंदगी एक बार देवै है, तो इसनै खुल के जी। दुनिया की डर तै अर इस चार दीवारी में क्यों घुट घुट के मरै? अरमान तो तेरे भी होंगे अक मैं जो मेरा जी करै वो ओढ़ूं पहरूं। देख काका, हमनै कोई फर्क कोनी पड़ता, तू क्यूकर रहवै है, के करै है, बस म्हारा घर का सदस्य है, या ही बहुत बड़ी बात सै। Our new कह्या करै, अर्ध नारी का तो जन्म उस्से घर में होवै है जिन्नै घणे पुण्य कर राखे हों। अर काका, अर्ध नारी तो उस शिव का अवतार हो है। चाचा, सही कहै मनीता, तम इसनै पूजा करण दो ना भगवान की। जब या थारी पूजा करण लाग रही, थारी सेवा करै है, तो इसनै मौका दो। क्यांतर इसनै दूर भगाओ हो, क्यांतर इसनै कपड़े कै हाथ कोनी लगाण देते? हाँ भाई, काका। अपणै तो भागां आली बहू आ रही है, जो या खुद तेरी सेवा करणा चाहवै है, अर तू इस तै बचता है, इसकी सेवा नै ठुकरावै सै। ठीक है भाई, भाभी, ठीक है बेटा, बहू, मेरे तै बहुत बड़ी गलती हो गई थी। आज के पाछे मैं इस बात का ध्यान रखूंगा। मैं आज के पाछे तन्नै कदे भी कोई शिकायत का मौका ही नहीं दूंगा। आज ते के लिए मन्नै माफ कर दे बेटी। काका, हाथ यूं ना जोड़ो और आशीर्वाद दे दो बस। खुश रह मेरी बेटी, बणी रह, खुश रह। बेटी, मेरा ना इब अदरक गेर के गरम गरम दो घूंट चाय पीण का जी कर रहा है, बना दे बेटी। इब लेके आई काका मैं। साहब, इस ड्रेस नै भी बदल दे। देखिए भाई, ये प्लेट सही पड़ रही है, भाभी। प्लेट सारा ऐसा ही पड़ रहा है भाई, टाइट तो बदल सही पड़ रही है, और चल।